अरे काले जाल हो पिया हमके डोलिया में बैठा के काले जाल हो पिया। और मिल जाइए और ईमानी शारदा जी की तरफ से जय हो जो ने आत्मा की आज विदाई बा आत्मा की सुख शांति खातिर आइए हो 51 के पुरस्कार बा। जय हो प्रणाम बा मंत्री माधव से आशीर्वाद की कामना करता ने और कहे के बा ए सखी हो का हो सापुर के धरती से गुरु का जीजा 51 रुपया पुरस्कार बा। गुरु के जीजा सापुर के धरती से आर का हो गुरु भैया देखा ये होला और ये देखिए मानी छोट बबुआ की तरफ से और मानी श्रीयांश बबुआ की तरफ से श्रीयांश की तरफ से बहुत ही सुंदर सा पुरस्कार लाख लाख आशीर्वाद बा बबुआ के कि जब तक सूरज चांद रहे धरती आसमान रहे बबुआ की जिंदगी बरकरार रहे। कहे के बा काले जाल हो पिया काले जाल हो पिया काले जाल हो पिया काची काची पासवा के डोलिया बनवल कहले जाल हो पिया काचे काचे बांसवा के डोलिया बनवला कहले जालाए पिया। और माननीय नीतीश कुमार रेड्डी आजमगढ़ यहाँ की तरफ से बहुत ही सुंदर सा पुरस्कार आशीर्वाद की कामना। काची काची बांसवा के डोलिया बनवल कहले जाल हो पिया कहानी जाल हो पिया कि मुँह पे डाल के चदरिया काले जाल हो पिया। पागल कहेला ना रे लगवा पागल कहेला ना पागल कहेला ना रे लगवा पागल कहेला ना कि हमका नैहर के बानी रसने रे लगवा पागल कहेला और मानी दोगा मिस्त्री कुटमा के धरती से बहुत ही सुंदर से पुरस्कार है आशीर्वाद की कामना है और कहना है अरे मैडम जी और ये देखिए मानी छोट बच्ची की तरफ से हाँ छोट बच्ची की तरफ से बहुत ही सुंदर सा पुरस्कार। अच्छा बबुआ बबनी के लाख लाख आशीर्वाद। मगर एगो बात हमार सुनी का हो तो लोग दू जनी आइल हो आई तुमको टुकुर टुकुर ताकत है सो हमरे रहते हुए तकिया ना बस लास्ट के
गीत बा बस लास्ट गीत लगे चली एकरे बाद लास्ट गीत बा चले के बेरा हो गल कहना बा मास्टर साहब बापू मोहतारी छुटले नैहर के नगरिया कहले जाला हो पिया बाबा महतारी छुटले नैहर की नगरिया काले जाला हो पिया और देखिए मानी राजेश कुमार बौद्ध यहाँ की तरफ से बहुत ही सुंदर सा पुरस्कार आशीर्वाद की कामना चाहती हूँ लेकिन कहना बापी महतारी छुटले नैहर के नगरिया ले जाला हो पिया। कहाँ ले जाला हो पिया कि अब ही बाहरी बाऊ मरिया कहाँ ले जाला हो पिया कि अब ही बाहरी बाऊ मरिया कहाँ ले जाला हो पिया कि अब ही बाहरी बाऊ मरिया कहाँ ले जाला हो लगिया अरे बनैया बलमुआ ओए हे वाह अरे हिले न पावी अरे अलगिया हुरा अरे बाप रे बाप बाप रे बाप मत कह 12 से 1 के बीच होता 3 बजे आरी ऐसने पलंगिया बनई है